ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग मीनल तिवारी के जय जोहार। आज के प्रमुख समाचार। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह आज डिजिटल भुगतान बर नकदी रहित अउ स्पर्श मुक्त व्यवस्था ई-रूपी के वीडियो कॉन्फ्रेंसिंग ले करिन शुरुआत। प्रदेश म बिजली दर म होए हे बढ़वार, जउन 1 अगस्त ले लागू हवय। अउ प्रदेश के स्कूल मन म आज ले कुछ एक शरत संग ऑफलाइन पढ़ाई शुरू, मुख्यमंत्री ह शिक्षक अउ लइका मन ल दीन शुभकामना। देश भर म 18 बछर ले जादा के जम्मो लोगन मन बर सरकारी केंद्र मन म मुफत म टीकाकरण अभियान चलाए जात हे। आप मन ले अपील हे कि कोविड रोधी टीका जरूर लगवावव। कोरोना महामारी बर कोनो किसम के कोताही झन बरतव अउ ये सरल उपाय के पालन करव। मास्क लगावव, 2 गज के सुरक्षित दूरी बनाए रखव, घेरी बेरी साबुन ले हाथ धोवव। लोगन मन ल कोरोना ले जुड़े जानकारी दे अउ उंखर मार्गदर्शन बर राष्ट्रीय हेल्पलाइन नंबर हवय। छत्तीसगढ़ बर हेल्पलाइन नंबर हवय 104 0771 2235091। संगे संग राष्ट्रीय हेल्पलाइन नंबर हवय 1075। अब समाचार विस्तार ले। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह आज डिजिटल भुगतान बर नकदी रहित अउ स्पर्श मुक्त व्यवस्था ई-रूपी के वीडियो कॉन्फ्रेंसिंग ले शुरुआत करिन। ई-रूपी कोनो भी मनखे बर डिजिटल भुगतान व्यवस्था हे, जेमा क्यूआर कोड अउ एसएमएस वाउचर हवय, जउन ला लाभार्थी के मोबाइल बर दे जाथे। ये मौका म श्री मोदी ह किहिन कि देश डिजिटल शासन अउ ई-रूपी ला नवा आयाम देवत हे। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह ये भरोसा जतइन हे कि 130 करोड़ भारतीय देश ल नवा ऊंचाई तक पहुंचाए बर कड़ा मेहनत करत रइही, काबर कि देश अपन अमृत महोत्सव मनावत हे। एक ट्वीट संदेश म श्री मोदी ह किहिन कि अगस्त महीना के शुरुआत म कई ठिन बने घटना होए हे, जउन हर भारतीय बर सुखद बात हे। देश म रिकॉर्ड टीकाकरण के काम होए हे अउ आर्थिक गतिविधि बाढ़े के संकेत हे। प्रदेश म बिजली दर म बढ़वार हो गे हे। जानकारी के मुताबिक औसत 48 पैसा प्रति यूनिट बिजली के दर बाढ़े हे, जउन 1 अगस्त ले लागू हो गे हे। आयोग ह केहे हे कि घरेलू उपभोक्ता मन ल तय शुल्क ले जाही। आयोग के अध्यक्ष हेमंत वर्मा ह बतइन कि बछर 2021-22 बर औसत दर 6 रुपया 41 पैसा होही। पाछू बछर ये दर 5 रुपया 93 पैसा रिहिस हे। उहें, अब 5000 रुपया ले जादा बिजली बिल के भुगतान ऑनलाइन करे बर पड़ही। बिना सब्सिडी वाले कृषि पंप ल देवइया ऊर्जा प्रभार म 10 प्रतिशत के छूट ल बढ़ा के 20 प्रतिशत करे गे हे। उहें, गंवई गांव, अस्पताल अउ नर्सिंग होम ऊर्जा प्रभार के छूट ल 5 प्रतिशत ले बढ़ा के 7 प्रतिशत करे गे हे। संगे संग उद्योग मन ल 30 घंटा के जगह अब 36 घंटा बिजली दे जाही। प्रदेश म कोरोना संक्रमण के दर, पॉजिटिविटी दर 0.9 प्रतिशत म आ गे हे। काली प्रदेश म कोरोना संक्रमण के 214 ठिन नवा मामला आगू आइस। अभी 1900 ले जादा मरीज के इलाज आने-आने अस्पताल म होवत हे। इही बीच प्रदेश म कोरोना टीकाकरण के काम जोरदार चलत हे। राज्य म कोरोना ले बांचे बर अब तक 1 करोड़ 23 लाख 13 हजार ले जादा झन ला टीका लगाए गे हे। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह किहिन हे कि सिलगेर घटना के जांच 6 महीना के भीतरी पूरा कर ले जाही। श्री बघेल काली रईपुर म सुकमा अउ बीजापुर जिला ले आए प्रतिनिधि मंडल संग गोठ बात करत किहिन। ये बेरा म मुख्यमंत्री ह गांव के लोगन ल भरोसा देवइन कि कोनो भी निर्दोष मनखे के खिलाफ कार्रवाई नइ करे जाही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रईपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़न बांचे समाचार कोति। प्रदेश के स्कूल मन म आज ले कुछ एक शरत संग ऑफलाइन पढ़ाई शुरू हो गे हे। अभी 10वीं अउ 12वीं के संग पहली ले पांचवीं अउ आठवीं के कक्षा चलाए जात हे। करीबन 16 महीना के बाद आज प्रदेश के कुछ एक स्कूल मन म चहल पहल दिखाई दीस। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह स्कूल म ऑफलाइन कक्षा शुरू होए म शिक्षक अउ लइका मन ल अपन शुभकामना दीन हे। ये बेरा म रईपुर के अपन निवास कार्यालय म राखे गे वर्चुअल कार्यक्रम ले मुख्यमंत्री ह दुरूग जिला के पाटन विधानसभा क्षेत्र म चलाए जात स्वामी आत्मानंद अंग्रेजी माध्यम स्कूल मन म 7 करोड़ 25 लाख रुपया ले जादा के विकास काम, भूमि पूजन अउ लोकार्पण करीन। उहें, स्कूल शिक्षा मंत्री डॉक्टर प्रेमसाय सिंह टेकाम आज राजधानी रईपुर के आरडी तिवारी इंग्लिश मीडियम स्कूल के प्रवेश उत्सव कार्यक्रम म संघरीन। ओमन स्कूल म ऑफलाइन कक्षा शुरू होए म डिजिटल बोर्ड म हाथ ले लिख के लइका मन ल शुभकामना दीन। डॉक्टर टेकाम ह शिक्षक मन ले किहीन कि ओमन लइका मन ल कोरोना बचाव संबंधी नियम के पालन जरूर करवावंय। एती महासमुंद अउ बिलासपुर जिला के जम्मो सरकारी अउ प्राइवेट स्कूल म आज ले कक्षा शुरू होइस। बिलासपुर म स्कूल म दू पाली म लगाए जात हे। जिला के सरकंडा सरकारी स्कूल म लइका मन ल आज मास्क बांटे गीस। उहें, रायगढ़ जिला कलेक्टर भीम सिंह ह आज दू ठिन स्कूल के जांच करीन अउ लइका मन ले गोठ बात करत उंखर उत्साह बढ़ाइन। राज्य शासन ह ये सबो कक्षा वो जिला म शुरू करे के फैसला ले हे, जिहां कोरोना पॉजिटिविटी दर पाछू 7 दिन म 1 प्रतिशत हवय। उहें, स्कूल मन म ऑनलाइन कक्षा पहिली असन चलत रही। प्रदेश के सबो सरकारी औद्योगिक प्रशिक्षण संस्था अउ विशेष औद्योगिक प्रशिक्षण संस्था म भर्ती बर ऑनलाइन अर्जी मंगाए गे हे। ये संस्था मन म भर्ती खातिर आवेदन दे के आखिरी तारीख 8 अगस्त हवय। रोजगार अउ प्रशिक्षण संचालक के मुताबिक आईटीआई म चलाए जात पाठ्यक्रम मन म अर्जी बर राज्य के मूल निवासी पात्र होही। लोक सेवा केंद्र कोति ले ये अर्जी दे जा सकत हे। टोक्यो ओलंपिक म बैडमिंटन के महिला सिंगल्स म पीवी सिंधु ह कांस्य पदक जीते हे। एकरे संग सिंधु ओलंपिक खेल म दू व्यक्तिगत पदक जीतइया पहिली भारतीय महिला खिलाड़ी बन गे हे। राष्ट्रपति रामनाथ कोविंद, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी अउ केंद्रीय खेल मंत्री अनुराग ठाकुर ह सिंधु ल पदक जीते म बधई दीन हे। प्रधानमंत्री ह अपन ट्वीट संदेश म लिखिन कि सिंधु भारत के गौरव हवय। एती छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री भूपेश बघेल अउ खेल मंत्री उमेश पटेल ह सिंधु ल कांस्य पदक जीते म शुभकामना दीन हे। सुकमा जिला म दू झिन इनामी समेत तीन झिन माओवादी मन ह आत्मसमर्पण करिन हे। जिला के पुलिस अधीक्षक सुनील शर्मा ह बतइन कि ये माओवादी फुलबगड़ी थाना क्षेत्र म सक्रिय रिहिन अउ इखर ऊपर बम विस्फोट अउ पुलिस पार्टी ऊपर हमला करे जइसन घटना म शामिल रहे के आरोप हवय। उहें, सुकमा जिला के गादीरास पोरदेम क्षेत्र म सुरक्षा बल अउ माओवादी मन के बीच मुठभेड़ होए के खबर मिले हे। ये बेरा म एक झिन माओवादी ल गिरफ्तार करे गे हे। 1 लाख रुपया के ये इनामी माओवादी तिर ले विस्फोटक जिनिस बरामद होए हे। बालोद जिला म स्व सहायता समूह के माईलोगन मन ह वोकल फॉर लोकल के मुहिम ल आगू बढ़ाए के जिम्मेवारी ले हे। जिला के गुंडरदेही, डौंडी अउ बालोद विकासखंड के करीबन 13 ठिन स्व सहायता समूह के माईलोगन मन अपन हाथ ले राखी बनावत हें। जिला कलेक्टर के पहल म बिहान समूह कोति ले धान के बाली, बांस अउ साग भाजी ले रिकम रिकम के राखी बनाए गे हे। ये राखी ल बालोद बंधन के नाव दे गे हे। स्व सहायता समूह के मुताबिक बाजार म जउन चाइनीज अउ फैंसी राखी हे, ओखर मुकाबला म ये राखी सस्ता हवय। अउ अब मौसम के जानकारी। दक्षिण पश्चिम उत्तर प्रदेश अउ उत्तर पश्चिम मध्य प्रदेश के ऊपर निम्न दाब के क्षेत्र बने हे, जेखर प्रभाव ले काली राज्य के कुछ एक जगह म छुटपुट वर्षा होए के आसार हवय। उहें, 4 अगस्त के बाद ले राज्य के बस्तर, दुरूग अउ रईपुर संभाग म जादा वर्षा होए के संभावना जताए गे हे। इही बीच, अब तक राज्य म 583 मिलीमीटर औसत वर्षा दर्ज करे गे हे। ये बेरा म कोरबा जिला म सबले जादा 895 मिलीमीटर अउ बालोद जिला म सबले कमती 429 मिलीमीटर वर्षा दर्ज होए हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह आज डिजिटल भुगतान बर नगदी रहित अउ स्पर्श मुक्त व्यवस्था ई-रूपी के वीडियो कॉन्फ्रेंसिंग ले करिन शुरुआत। प्रदेश म बिजली दर म होए हे बढ़वार, जउन 1 अगस्त ले लागू हवय। अउ प्रदेश के स्कूल मन म आज ले कुछ एक शरत संग ऑफलाइन पढ़ाई शुरू, मुख्यमंत्री ह शिक्षक अउ लइका मन ल दीन शुभकामना। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।